संगवारी हो, मैं चघ गया हूँ पूरा आमा पेड़ के ऊपर में। क्या दिखत तगड़ा मस्त यार एकदम। त संगवारी हो, मुँह कान धो लेथंव, ओकर बाद मैं आमा ल देखाहूँ कि कते कन टोरे हंव, भाभी धर के लेगे। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, अभी बजे हे दोपहर के, मतलब घाम अच्छा तगड़ा करे हे। अभी बजे 3 करीब करीब। अउ हमन ह देख सकथव, हमर देवा घर के ना आमा टोरबो के काय हन, देख सकथव हाथ भरे हे। अब आप मन ल देखाय तको नइ हंव, बहुत दिन हो गए, नान नान रिहिस त देखा रहे हंव। त संगवारी हो, फिलहाल हमर व्लॉग में बने रहा। आज के व्लॉग में आप मन ला देखाबो कि हमन आमा कैसे कैसे टोरबो अउ कते कन टोरबो तेला। अरे भाभी हरे देख सकथव आमा टोरही, त झोंकहूं ऐसे के खड़े हे। चघत तो होय तोहरे कहा था। संगवारी हो, मैं चघत हूँ पेड़ में। त संगवारी हो, मैं चघ गया हूँ पूरा आमा पेड़ के ऊपर में, थिलिंग में, अउ देख सकथव यहाँ दे आमा, यहाँ दे, यहाँ दे देख सकथव पक्का पक्का। ये दे, ये दे, ये दे, ये देख सकथव, देख तगड़ा मस्त, देख कैसे पाके हे, मस्त दिखत तगड़ा ना। त संगवारी हो, वही पक्का पक्का जतना दिखत ना, ततका ल भी मोला तोड़ना है। हाँ संगवारी हो, मस्त पाके हे यार, देख सकथव ये दे, क्या दिखत तगड़ा मस्त यार एकदम। अभी है ना, नहीं अउ रखूँ ना, अभी अउ पाकही है। मस्त पाकत हे धर के ना। सब आमा ल टोर देथंव आज। त का एहे धरही ए करती। एकदम पक्का रहती तब मजा आतिस खाए में, ज्यादा पक्का नहीं है ना, मतलब ज्यादा एकदम सबो डहर पक्का पाके हे, लेकिन एकदम नहीं पाके हे। हाँ, देख सकथव संगवारी हो, दे डहर के आमा थोड़ा छोटे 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 हवय, लेकिन हवय थोड़ा से लाल लाल हो गए हे, पाक पाक गए थोड़ा थोड़ा। देख सकथव यहाँ आमा रहा, दहा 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 दहा। आहा दे, आहा दे, बहुत छोटे छोटे हे, देख सकथव। त संगवारी हो, अब मैं आप मन से मिलहूँ, पूरा आमा उमा तोड़ लेथंव, ओकर बाद कते कन टोरे हंव ओला देखाहूँ। जब बनत नहीं मोबाइल उबाइल धरत, फिर इसी मेर बना डरे हंव अलवा झलवा। संगवारी हो, मैं उतर गया दोस्त, ए दे देख सकथव, अभी बहुत कुछ आमा होय, बहुत अकन हुई आमा होय, यहाँ देख सकथव, लेकिन एमा लाल लाल नहीं, मतलब पीला पीला पाके भी नहीं है, कसके नहीं टोरे में बड़ा कल्ला। अउ आज आधा आधा जैसने हे ना, आधा हे, का कहिथे का? हाँ, आधा बाल्टी टोरे हंव। त संगवारी हो, मुँह कान धो लेथंव, ओकर बाद मैं आमा ल देखाहूँ कि कते कन टोरे हंव, भाभी धर के लेगे। मैं टोरते जात रहे हंव, हमर भाभी ना मतलब बीनत जात रहिस। त मुँह कान धो लेथंव संगवारी हो, ओकर बाद आप मन ल देखाहूँ कि कते कन टोरे हंव। त देख सकथव संगवारी हो, दतका आमा ल टोरे हंव, ये दे। कुछ कुछ पक्का हे, कुछ कुछ नहीं हे। दे ला। ओकर ला दे पाकी थोड़ा सा। दे बस नहीं हुआ। ये दे। हाँ, हाँ। अउ नहीं पाके हे। पाके हे, लेकिन कठी छोटे छोटे हे। 8 दिन रुकबे तो सब में पाक जाही। संगवारी हो देख सकथव। हाँ। ये दे। तीर तीर के सब। ये देख सकथव दादू खाल धन। ओ, हे आमा हरे पाके रिहिस ते। हाँ, अभी बहुत आमा हे। कैसे मीठ हवय रे? नहीं। हवय अभी भी वो आमा हे। बेटू टेस्टी है। त संगवारी हो, अतके आमा टोरे हन फिलहाल, अब देख सकथव, ज्यादा नहीं टोरे हन, अभी अउ टोर सकथन, लेकिन नहीं टोरे हन। कस के संगवारी हो, पसीना निकल गया, त मुँह कान धोकाय हंव, अभी सारा छाया करे रहिस ना बदरी, ते कस के घाम कर देता। संगवारी हो, आप मन से सीधा ना मैं मिलहूँ शाम के, फिलहाल बने रहा। बज गे शाम, वाह, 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 देख कैसे चघत गंदा करे बर। मार दव का गाल ला टुरा के। चुप खड़े नहीं रह सकत का रे? हाँ, चुप खड़े रे। त संगवारी हो, अभी बज गे शाम के 6। अउ मैं जाहूँ, देख सकथव, दे पंखा ल खोले हमर रूम के, देख सकथव, आहा दो मेर के, अउ उड़ा गे हे, अम्मा पापा मन ओते बैठे हे। अभी चच्ची निकाले हंव, अम्मा ला निकालना हे डेना मन ला, अउ सिर्फ देना हे येला। त संगवारी हो, ये निकाल उकाल लेथव डेना ला, पंखा मतलब जेला जेकर, ओकर बाद जाबो बालसमुंद। त संगवारी हो, बस ये निकाल लेथव, ओकर बाद मिलहूँ आप मन से। संगवारी हो, देख सकथव यार, एमा के सबो डेना ल निकाल के ओदे रख दे हंव। अब एला धर के रखहूँ, जात हंव डिग्गी म, ओकर बाद जाहूँ सीधा बालसमुंद। संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ बालसमुंद। देख सकत हो, यहाँ दूँ अपन पंखा ला। संगवारी हो, इहाँ बनाथे पंखा, देख सकत हो, यहाँ छोड़हूँ, तुरंत जाहूँ। दे दे, आधा किलो दे दे जी। ये संगवारी हो, देख सकत हो, अभी आए हंव यहाँ साग सब्जी ले बर हटरी पास। ये देला बस ले हंव गोभी, अब जा सट देखबे कहीं फेर गोभी ना लेच के हमर घर में। 3 पाव हे करीब करीब। देखे बर, हाँ, काय आए, काय नहीं की के, हैं? चल दे दे जल्दी दीदी। त संगवारी हो, मैं निकल गे हंव अब सीधा घर। देख सकत हो, गरम गरम उड़त यार हवा मन, माँ कसम। काबर दिन भर घाम करे हे संगवारी हो, घाम करे हे ना, तेकर हवा भारी तात तात मिलत हे, मुंह कान जरत। त संगवारी हो, जल्दी जल्दी घर जात हंव, ओकर बाद घर में मिलहूँ मैं आप मन से। त संगवारी हो, मैं बालसमुंद ले आ गे हंव घर, अउ देख सकत हो, एक ठिक गोभी लाने हंव, ओइला देखात हंव, वइसे भी आप मन ला काय देखाहूँ। ए दे, देला बस लाने हंव। ए दे, देला बस लाने ले हंव, चल का बरते। ठीक करे जाना करना गोबर लगा दो। नहीं जाओ, बाथरूम करके आवा था रे तुरंत। जाना था। ए ले। आलू लाना था, रुक, दुकान में थी। आलू मंगा लेबे बस। ले। कैसे? कैसे? कैसे कहा था हम? चल गली जाबो। चल गली जाबो। नहीं जा। चल पढ़ त घर में चुपचाप। पढ़ बैठ के। त संगवारी हो, देख सकत हो, ये गड्ढा हे, जो अभी हमन हे डीपीसी डाले हन ना, त ये हो गया गड्ढा। त ये मा ना पापा देख सकत हो, का करके, मतलब, धीरे धीरे बेचारा अतना पाट डरिस। त संगवारी हो, अभी मैं चढ़ गया हूँ छत ऊपर, अउ आप मन ला मैं देखावत हूँ कि हमर गाँव के माहौल के कैसे दिखथे शाम कन ला। देख सकत हो, आधा ले ज्यादा लइका देकर छत में चढ़े हवय वहा दे। अउ शाम कन देख सकत हो गाँव कैसे दिखत हमर गाँव हे दे। एकदम शांत मस्त एक नंबर लगत हे, हवा भी करत मस्त से तगड़ा, एक नंबर मजा आ गया। त संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक एंड करथन। आशा करथन आप मन ला जरूर पसंद आही। त पसंद आइस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहू, ताकि हमर नवा नवा वीडियो हवय ना, वो आप मन के वहाँ सबसे पहले पहुँची। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।